कहाँ रे चनमुनिया, मनमुनिया, पनमुनिया? क्या हो गया? क्या हो गया आंटी, क्या हो गया? अरे बेटा हो, कल लगिस नवटप्पा, त जादा घाम घाम में मत किंजरू। अउ घाम में किंजरू ना, त एक ठी प्याज धर लू। त एक ठी प्याज में का होही दाई? मैं सीधे कट्टा बोरी धर के घूमहूँ। मेरे चमुनिया। हाँ, ठीक बोला, ठीक बोला। अरे भैया, एक ठी प्याज कहात हों, तोला बोरी भर प्याज नहीं कहात। अउ एक झिन टुरा कहाँ हे वो? पदरू हे। ओती हे, बैठे होही, जा। बहुत समझा लगही, ले जात हों, समझाहूँ। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी। ते में काय करत हस बेटा? मैं आंटी, टूरी के फोटो देख के रोवत हंव। चुप, एकदम चुप। क्यों रे? ऐसी तैसी। त एक बात बता रहा हूँ तोला मैं। नवटप्पा कल के लगे हे, त जादा घाम घाम मत किंजर। हाँ, अउ घरे में रहिबे, एती तेती जादा मत जाबे। हाँ, चल मैं जात हूँ, ये बता रहा हूँ तोला। सुधरना ना सुधरना। चल, चुप रही। भग, भग, भग। साले पूरा सिस्टम हिला के रख दे। भग ओती भग। मोरो शुरू हो जातिस मया के कहानी, एक घांव मोर कोती देख लेते रानी। मोरो शुरू, एक घांव मोर। कम बोलथंव, लेकिन बम बोलथंव, बम, बम। अरे यार, घाम बहुत है, क्या करूं? आड़िया। चांद कस मुखड़ा रिझाए मोला। अब साले घाम ना, मैं कुछ नहीं बिगाड़ सका। अबे साले, आदमी मन साफी ल ओढ़ के निकलथे, ते हेलमेट ला पहिन के निकलेच रे। अबे हाँ, पुराना जो रीति रिवाज है। अबे हमर घर के दाई है ना, प्याज धर के घूमे ल केहे, हमर घर प्याज सिरा गे, ओकरे सेती हेलमेट लगा। हाँ। रुको जरा। माल पिएंगे, हम तो माल पिएंगे। साले घाम तको अब्बड़ हे अउ गर्मी तको अब्बड़ हे, पूरा हलाकान हो गे शरीर ला। मंगरी कर भाट। अरे चनमुनिया, जा ल बेटा, एक गिलास पानी लान दे रे। माल संगे चखना और बीड़ी पिएंगे। अरे चुनमुनिया। जहाँ जहाँ मेरा। आंटी, आप मेरे को ही मारते हो। घेर बिल चिल्लात हूँ, सुनना नहीं। कान में ठेठा बोजे के रखे का यार, तुम दुनियादारी ला। साले कंटेटा भैरा हो जाहू। चाट डर में। जा मोर बर एक गिलास पानी ना, एकदम स्पेशल वाला। बड़ गर्मी बेटा। अतका हिम्मत मारे के मोला, एला कुछ न कुछ सबक सिखाओ। हाँ, रुको आंटी, मैं ला रहा हूँ पानी। सामने वाली से मोला प्यार हो गे रे, मिल माथे से टपके पसीना। ठंडा कूल कूल गोंदा फूल, मजा ले ले आना। और क्या है ना, अभी गर्मी चल रहा है, इसलिए पानी निकाल रहा हूँ आंटी को देने के लिए। अरे छुए मा लागे रानी, ठंडा। ए लो आंटी पानी। और बताना कैसा लग रहा है? क्या खाबू का पानी? कहाँ से निकाल? हमें क्या हो गया है? क्यों रे? तोर ऐसी तैसी साले, मोला पूरा पसीना पानी पिया दे। भग, भग ओती। चढ़ जही कारे तुरी। पूरा दिमाग खा के रख दे। बने लगिस पानी। क्यों रे? माल पिएंगे, हम तो माल पिएंगे। ऑटो, देखो अंकल क्या कर रहा है। का होगे तोला? ते अतका बड़ कदम उठाथस, एक बार सोचे त अपन बारे में। कुछ गलती होइस होही, मोला बताते। एक बार नहीं सोचे ते, अब इसने करा देते हैं। हाँ वो। कैसे जीऊँ मैं तोर बिना, बता। मैं सोचे नहीं रहेंव तैं इसने करबे कहिके। पहिली बता देते त मैं तोर हाथ गोड़ ला काट देतेंव। सुन पहिली बात ला। तैं काय केहे, प्याज धर के घूमबे केहे ना? प्याज ला तोड़ा, धर के घूमहूं। दाई। जाने बर ताने बर बक बक कर जाथस। इही हंसिया म ठोनक दूं। तोर मया के छांव म गोरी जिनगी हावय बिताना। ओ, ऐसी की तैसी। Run. सामने वाली से मोला प्यार होगे रे।